कहाँ यहाँ के चल गनी बुझेबे ना करेला। बताओ हमर घर से बहरी ले उतना काम बा ना आके हम करी त का करी हमरा बुझाते नहीं खे। कहानी है कि जी आई जल्दी रहो खाना वाना हम काट के दे दे तनी खा पी के जहाँ घूमे जाए के बाद घूमे जाए। लेकिन ई मरद के समझिए में ना आवेला। दो चार गो के संग पकड़ ले बानी पिए खाए वालन के आ चल दे तनी खाली ये नहीं पियो तनी वो नहीं पियो तनी पैसा रुपया खाली जियाने बाटे घर में दिमागे एकदम से जिया के रख देता ना। मातारी हमारे बोलावती कि ये आओ तनी तबियत खराब बटे हमारे देख के हमरा के चल जाइए। अब नया नहर कनिया आइल बिया ओकरा के छोड़ के हम कहाँ जाए। अबू का है जो कि कोई के जानतिया पहचानतिया कुछ घटले है बढ़ले हुए कहे में बहनिया पकड़ती करेब छिया के करमाई के हाँ बात भवे औरतिया। लेकिन का करी अब दो दो गोरू लिया के दुआरी पे बांध देले बना। बताओ अब नया नहर कनिया ना निकल के घास फूस गड़ी या खियाई कहनी कि गोरु भैंस के लस्ता मत लगाई मत लिया के बानी। हम गोरु भैंस कर पाई भो बताओ तो घर से बहरी ले करे के पड़ता वो अकेले कहता ना मरे आ काम दुनिया भर का। तू जो माई के घूम या हमरा टाइम मिली तो हम जाए। अभी हमार मन नहीं खे कर तबियत ठीक नहीं खे कामो उतना बाकी का करी रे अकेले आदमी अब एकदम से मशीनिया लेखा पेरा जाता नहीं हम समझलिस। हाँ ठीक है बाटे जीजा ठीक बना कहीं गइल होई ना का हो केकरा से बतियावत तू आ गइल ना चल ठीक है बात सांझ खबर ले के रहे हो रहे रिंकू। अच्छा तो अब खाना उना ले आबो तबे ले बैठ के जगह खोल तनी कम ना अपने बाप पे दादा के चल जतनी हमरा बुझाते नो अजीब अजीब बात बोले नु गई ने जो रजनी साथे घूमे बस एनी ओनी पकड़ ले बनी सब दारू पिए वालन के आ मकवा दम मार तनी कोनो आजी माई के कार वो पसंद कर ले बनी कि घरे रो टिकट नहीं खी कोनो सबत के मिल नहीं खी ना गइल गई रही ऐसे ही घूमे जा खाना ले आबो। तब अरे आ बतानी जी रुक जाई दीदी जाई मती आ बतानी कहां जाए खाती बेचैन बड़ो जी हां पानी के देखी सांझ हो गइल बटे जाई तनी गोरवन के घास से गढ़ले आई ठीक बा तबे ले बोलावा तड़ी। हां तो खाना दे दो चल जी हो ये छटको खाना लिया के काट के दे दो हो भैया आइल बनी तो अजीब बात कर लू। अब ऊ भव बिया ओकरा से खाना मांगे दे हवाई बेत का हो गई तो ऊ दी खाना लाके हमरा के अब तनो कमाओ ना कर सके लेकिन का हो जाई काट के दे दे तरह खा लेबे खा के हाथ धो के आ उधरिया आई बना भव के ना देखल जाला तो फिर तू उहे बतिया रहो पुरान का जमाना में जीना ना तब का करी बताओ बहन मानी चाहे बेटी मानी समझनी कि ना समझनी भवा के लस्ता छोड़ी 80 वर्ष का पूरा नियर हुआ हो गइल बानी खाना दे के पुरान का जमाना का बात लेके बैठल बानी ले के तो खाना हो खा के आई बनिया बगैचा वकिरिया ठीक ना ठीक बा देखो अब खाना लेके आओ तई की का कजने को भाई तनी खाना लेके आइयो हो लेके आई भैया दी खाना हां खाना ले आवो आई दुआ मुंह हाथ धोली ठीक बा पानियो अभी तले ना ले लिए बैठा देली ले क्या गिलू दो दूरे रहो ने जा खाना ले आओ ले जेगो बात कहे का कहे कि ना अरे दूरे रहो ने छुआ जीबू अरे पाक भैया जी वो बात कहे के बता का छी कहे कि ना बाकी दीदी जी रहली तो ऐसे ना कहेला का छी लोग से बहुत जरूरी बात करे फिर है नहीं आवत तारू ए दूरे रह छुआ नु जेबू जा दे छुआ ले ए तो छुआ दिन तो ए तो चाहत का चाहता रू माने अरे होने हटा ना दूरी हटा ना अरे बहुत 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 भाई हाथ छोड़ा तो पहले हाथ छोड़ो बोल अब छुआ जाए कुछ हो पागल उगल हौ का हां हम पागल हो गइल बनी और दिमाग तार सटिया गेल बा हां हमर दिमाग सटिया गइल बा कब्बे से देखत नहीं दूर रहो दूर रहो तो दूर का रहो कहे दूर रहो तो जब हम पहिल के रात आई रही तो हम रोज से हमरा प्यार हो गई रहे प्यार हो गई रहे कैसे प्यार हो गई रहे गुरहते ले हमने काहे रही गुरहतले नहीं तो तोरा प्यार हो गइल हां दिमाग में ठीक बन तोरा और मेहरारू है हम एक पागल देखिए जोर से मन जी ना तो हम बहुत अरे देखो सुनो हम अपन मेहरारू के अलावा केहू पर फिदा ना होइला ठीक नु तू जवन सोचत तारू नु बिल्कुल गलत सोचत तारू सब मत सोचा हटा पहले दूर हटा हमरा मेहरारू है जल्दी नो मान ली प्यार से पूरी ना तो हम बात ना करम तो बहुत बुरा इल्जाम हो का बुरा हो जी बहुत बुरा हो का हो जी का होई बैठ जान नहीं
तू हमरा प्यार से मान ली आ ना तो हनु हमरा से कहत नहीं नो दीदी जी से कहम के हमरा के पकड़ ले रह। दीदी जी से ना हम अपन घरे सागरो हल्ला कर दे हम। ठीक बा सुनो हमरो बतिया। देखो सच कही नु हमू तो तारा के देखले रहे जब गुवाहाटी में तो मन तो पिघलिए गए लेकिन क्या कही दीदी के वजह से हम ना बोल पावत रहे। जोर से बोली ना सुनाइला हमरा के फिर ई बात रिपीट करी हमरा के। हम तारा के जब देखले रहे माड़ो में तो दिल हमार पिघल गए लेकिन हम तार दीदी के वजह से ना बोल पाइला। ठीक बा तो मन तो हमरो करेला। सच में हाँ बस इतना बात याद रखे नु कि तार दीदी के ना पता चले। अरे हमरा तनिको पर भरोसा रखी हम ई काम होखे ना दे। ठीक बा ठीक बा नु पक्का नु पता ना चली। ए जी रबो के कब से बोलो तनी सुनात नहीं खे। अरे का हो दादा चिल्ला तरु कौन ये खाना निकाल के रख दे चल ये खा ले। निकाल के रख देनी खाना उना हम ना खाएम। ना खाइब हां ई काहे काहे मन नहीं खे हमर ना खाएम। अच्छा रो ऐसे काहे बोलो तनी जी 2-4 दिन से उतना हमरा से अनसान सब बोलो तनी हमरा बुझाते नहीं कोनो गलती कर देल बानी हम। अरे गलती उल्टी नहीं क्यों कोइले खा लेनी हम देला किया छोटा की। और वो तो पहले छोटकी के हाथ का ना खात रही एक दिन कोई के रवा के का चल गई जब देखा तब रवा छोटकी कोइले रहतनी हैं आज वो से काहे करतनी हमरा बुझाते नहीं के पहले हमारे हाथ से खाइब पीब हमारे से कहब आयो अब तो एकदम लागत ना कि हम गैर की घर के हई वैसे गैर के कौन बात बा ओकरे हाथ से ना खा सकीला। काहे ना खा सकते तब काहे ऐसन सोचेलू तोहरे हाथ से खाइन तो जियो में। कैसे बोला तनी जी कैसे बोला तनी मुंह से बोला तनी अब कैसे बोला तनी। तो हमरा और में अरारो ना हई तो हौ तो का हो गइल खात तनी नु रहत तनी नु कोनो चीज के कमी होइला तारा। देखी सब कुछ हमरा के टाइम से देता नहीं लेकिन तो? ओकर मरते ओकरा से ढंग से से ना बोली तो ओकरा सब कुछ रहले ना रहले कोनो फर्क ना पड़ी समझ तो का बोलनी है तारा से हम गाड़ी देनी है तारा के ये न कोने की ना खाइम अभी। पहले तो हम ना खात रही तो ना खात रही अब तो हमसे पहले खा लेते नहीं पहले रहे अब हो गइल बा। कहीं अब चेंज हो गई नी चेंज का होल कुछ चेंज नहीं की भइल। कहत रही कि खाला कि हर साल बदली लेकिन हम अरे दादा तू हमारा के भुकवावा मत ठीक बा हम सुत रही का बढ़िया तू आके हमरा के भुकवावे लगल आज नहीं के जाए तारा घास गड़े के डिस्टर्ब ना करत रही अब कपार के बोझा हो गई नी। बोझा नहीं खूब भइल जा काम धाम कर काम बा काम कर हमरा के सुते द मिजाज अभी ठीक नहीं के हमारा। तो का भेल तबियत खराब बा दवाई ले आई। तबियत खराब नहीं के सब ठीक बा सही मन नहीं करत सही सुत रही ना रहे द ना कुछ नहीं के करे के। का भइल बा जी आखिर का गलती कर देले बनी के हमरा से होई भइल का बा कुछ नहीं के भइल गलतियों कुछ नहीं के कइले बस मन नहीं के तो सही में अरे बतियावल जाला। अरे तारा से बोलले बेकार बा ठीक बा कब से भूकोइले बाड़ू एक के बतिया के रटले बाड़ू बैठ जा तू ही बैठ हमरा के। हमरा तो इनका दिमाग के थाहे नहीं के चलत कि आखिर हम कौन गलती कर देले बानी। पहले हमार मर्द ऐसे ना रहस लागत आज के जरूर दाल में कुछ काला बाटे आई जरूर कोनो मेहरान के रखले में कोनो सवतियन के रखले बाना तबे ही हमरा साथे ऐसे करत न लेकिन वैसे भी ना कर सके ना हमरा के छोड़ के कोई पे उल्टा नजर देखिए ना सके ना लागत कि साचो के इनकर तबीयत अंदर से जरूर खराब बाटे जाता नहीं पूछ के डॉक्टर भी ले जाके इनके चेकअप कराई। बड़े कुछ भी कह दीदी जी नो उनकर हाथ के लगावल कोनो चीज इतना सुंदर होला कितना सुंदर सुंदर टमाटर भइल बा दम गुलल गुलल टमाटर भइल बा रे दादा रे दादा मन तो बोलता कभी खा ले त लाल रही तो नमक डाल के खाए में मजा टेस्टी लगे ना काजी का करत है बाप जीरो वो हम डरा गई नहीं हां डरा गेलू हां काहे हो हमसे खुलियाम पकड़म त अरे ऐसे खुलियाम दीदी तार देखी हन दीदी के बस चलता दीदी देखी हन देखियन तो का देखी हन हां नहीं देखिन तो का कोई कुछ ना कहियन का कहियन दीदी तार पूछ दीदी देखी हन तार दीदी देखा तारी दीदी ना देखी हन त लागी ला हमरा आगे दीदी चिकी लागेलू का कर जाए द दीदी चिकी बाड़ू लेकिन दीदी जी लाम लाकार बने रवा चिकुत बने अरे छोड़ा ना दीदी तू एकदम दीदीए पे पड़ल रहलू। अरे ना एगो बात कहनी काची कहनी है बात एगो कहनी अच्छा जाए तो दीदी बाड़ी अपना खातिर तू बाड़ू तो एकदम
कतना जोरा हाथवा में बड़ा पूरा काला कर क्या होता है ठंडा के दिन बनू यही वजह से हमरा सुना ना लग रहा है ठंडा लग रहा था ठंडा देखो तो ढेरे गोर लगा एक कोनिया वो कोनिया की धनिया वा तो आगे ये करतनी जी का करो तनी कुछ ना कही कि हमरा से दूरे दूरे रहुआ काहे रह तनी हमरा साथे ऐसे कैसे व्यवहार करतनी जब हम ना खात रही रहुआ ना खात रही ई कही ना कि दूसर में हरा रहुआ के भेटा गेल बिया हम पुरान हो गइल बानी हम खराब ज्यादा हो गइल बानी पटांग मत बोलो ठीक बा आउर बाउ लगलू बोले ओकर हाथ देखत रही जो एथी करत रहे त काने काची गड़ गलै खत निकालत रहुआ रहे तो पहले हाथ के छुअल खाना ना खात रही अब ओकर हाथ पकड़ के देखत नहीं ओकर मरद हई का एकर मरद नहीं खा त मरद नइखन त निकाल देनी त का हो गइल तू ही कहत रहू कि जाय दी मानम के छोटे थी कर दे हम कोनो दिक्कत नहीं लेकिन अभी दुखात देखो अभी गड़ल बा कबो हमरा ऐसे विश्वास ना रहे कनिया कि तू हमरे साथे ऐसे करबू हमरे सुहाग छिन बताव तोरा के हम अपन बहिन लेखा जननी मननी लेकिन ई ना जननी के हमरे साथे विश्वासघात कर अरे तार दिमाग में ठीक बा नु चुप रही रहुआ अब सफाई हमरा सामने मत चुप रही दी अभी ना हम उल्टा पुल्टा बोलत रहू कि हई से ना सोचत रही हई से ना सोचत रही का बहिन मानिला जी का बहिन मानिला तनी रोवे बताई खाली उल्टा पुल्टा सोचत रहेली दिमाग में खाली उल्टे घुसले रही एकरा का बहिन मानिला सब तो काम हम ही करिला बहिन ना जान के तो छोड़ना तो दिहिला नु खियावल पियावल तेल तासन सब हम ही काहे रहुए वजह से नहीं आज हमरा के गरज के ऐसे बोलतिया है रहुआ ठीक रहती ना तो ऐसे कोई हमरा के कोई कुछ ना बोल दे अगर ओकर मर्द सही रहित ना तो हमरा कोई के हिम्मत नहीं खे कि ओकर सास ससुर चाहे ओकर गोतनी ओकरा के ऊंचे आवाज में बोल दे ठीक ना कुछ ना तार चार रन से कौन ऐसा बोलतिया कमी बाटे जी कि रहुआ एकरा के रखे लगनी एकरा के रखे लगन देखो उल्टा पुल्टा मत बोलो ठीक नु ना तो बहुत बुरा हो जाई एक तो चोरी ऊपर ले सीना चोरी कह दी रहुआ कह दी अपने मुंह से कह दी हमरा के पसंद नहीं खू हम खुशी खुशी रहुआ के छोड़ के चल अभी खिस बराबू तो चल जी मेजवा से हम ठीक बा ना मत जाए तू हमरा के छोड़ दे ए बट ए ऐसे काहे बोलत तनी को दिन करे थे बताई छोड़ो हाथ छोड़ो कुछ चीज एगो औरत बर्दाश्त कर सकेले लेकिन अगर आगे ही सामने दूसर में हमार मर्द दूसर में अरारू राखी कबो जिंदगी में ना बर्दाश्त करी जिंदगी में बर्दाश्त कर काहे ना करम ना यही बेरा समझ तू ही यही बेरा रहुआ चलते जहर मार खा के मर जाता नहीं दोबारा तो रहुआ जा के ना, मर जा, परेशान जा। ना करो। मर जा जा पर बोले में लाज लागत रहे कि हमर में का दिया बोले में पागल उगल हो का तू पागल हवा तू ऐसे ना करता तो उनकर मजा रहे अपना बोल के चल जाती केतनो हे तो मेहरारू नु या तारा लाज शरम तो ना जा, लागला पकड़ ला, तू बोले जा, मर लागलू जा, हे जब जा। धले तरुआ के तनी तनी तू कंट्रोल में रह काहे तनो एती कंट्रोल ना करे करल काहे जाला कंट्रोल है प्यार किया तो डरना क्या ऐसे ना सोचल जाला ठीक बा समय होला सब चीज के ठीक बा तू हमर कसम खा कि तू ओकरा के छोड़ दे अरे छोड़ सुना छोड़ दे हम धीरे धीरे नु समय आई तब नु एक के लिए कैसे छोड़ दे हम अभी तो खिसियाई भी जात नहीं ओकरा अभी के समझावे तो समय आइल बा अभी समय आइल बा खिसिया जाई का जाने कह दी फोन उन के अपन भईवन के घरे कह उरे दी तो कह दे मर कह जाए दी तो मर मर जा जाओ काहे मर जाओ जा काहे हम नहीं की अरे बाढ़ उ तो सब देख के चला जाला नु मान ला आज कुछ कर ली तो का कर सुन ली कान खोल के अगर तू हमार ना बनो तो तार भाई के ना जोहर दे दिन को मर जाए बाकी जिंदगी भर तोहरे भी ठीक नहीं बा हमरे रहियत तू लेकिन देखे दा उ कने का करे गइल बे खिसिया के हमरा देख के आवे दा रुक तेने कुछ कर ली तो हमरा कुछ गड़बड़ लगता ई हमर साथ दी ना ऐसे ना दी एकरा से तो कुछ करे के पड़े